डुमरा मेला के एगो अलगे अंदाज बा, अलगही अंदाज रही। ई बात हम सही कहतानी ना तेजी इतना भीड़ ना लागल रही। आज हम फटाफट तैयार होके अपन फरारी दोसरा के देख के दोस्त के बुलेट पर सवार होकर पहुंच गई डुमरा मेला देखे। टाली पर चढ़ गई भाई लोग का आशीर्वाद लेके। जे विदेश भाई हमार वीडियो देखे। ना मर्दे बिना पैसा कमैले घरे आवे के ना सोचे। ये है डुमरा के मंदिर, एक बार रहुआ जरूर देखे। घर बैठल रहुआ सबके मेला घुमावत तो लाइक फॉलो कर दी महाराज, बिना कुछ सोचे समझे। छोटा से बड़ा लेजी झिलुआ आइल बा, बिना झिलुआ के मेला थोड़ी ना होखे। लाखों पब्लिक के प्यार बा हमरा ऊपर, तो टेंशन कौना बात के होखे। बात तो सही बा, चली मेला देखे। हर साल फील्ड में इतना भीड़ ना लागे, ऐसा थोड़ी ना होखे।